चल होली इकट्ठा कर ले जाबो। चल ना। रंगिया हे का? भूख लाग हे। चल। भाई, ये पेड़ अच्छा है ना, इही ल काटना है। हाँ, काटबो इही ल, चल काट। चल। अरे, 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 तुमन कइसे करत हो लइका हो? होली बर। हैं? का नाम है तोर माँ बाप के? हैं? चमरू अउ डमरू? इसने सिखाए हे तोर माँ बाप हा पेड़ ला काटे बर? हैं? काबर काटत हे एला? होली बर जलाए बर। अरे बाबू, ये अतक बड़ पेड़ ला तुमन होली में डालहू जी? एक दिन के होली में तुमन लकड़ी काटत हो? लकड़ी नी काटे बाबू हो, छेना डालो, कंडा डालो या सूखा लकड़ी डालो, अतक बड़ पेड़ ला मत काटो बाबू हो तुमन ह। का नाम है तोरे लइका हो? हैं? का नाम है? पेड़ ला मत काटो रे बाबू हो तुमन ह। का बात है संजू भाई, लइका मन ला कइसे अरे ये दे सामने होली आत हे गा। हाँ। अब ये लइका मन ह ये दे छोटे छोटे झाड़ ला काटत हे होली में डाले बर। हाँ। त उही ल मैं समझावत हों गा। त नहीं मानत, कइसे नहीं मानत हे। कइसे? अतेक बड़ पेड़ ला काटत हव, ये तो बहुत मेहनत में तैयार होए। हम सबो मिलके लगाए रहेन पेड़ ला, कइसे मोहन भाई? बिल्कुल भैया, ऐसे मत करो यार तुमन ये यार। देख भैया, 2 साल हो गए पेड़ ला। हाँ। अउ कितना देख रेख करत हन, रोज रोज आए आके रोज रोज पानी वानी डालत हन हमन। हैं? अरे चंदा मांग के कराओ। अरे मैं बोलत हंव, ए साल अब या घरों घर जाओ। के बिल्कुल होली मत जलाओ, छेना खोली जलाओ। छेना ला लाओ। भाई देश में भैया सुनो ना, कतका आदमी, कतका पेड़ कटत होही ये होली के नाम से। त अभी कोरोना में अभी ऑक्सीजन के कमी हो गई से। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हैं? बल्कि पेड़ ला लगाओ, एला बचाना जरूरी है, काटना जरूरी नहीं है। एकरे से जियत हे आदमी हा। काकर लइका ये मन का, का? ये चमरू डमरू के कहाँ तक गए हैं लइका मन? चमरू डमरू के? हाँ। चलो बेटा, चलो तुमन आज के बाद जाओ, घर घर में कोनो भी बोलहू ना, होली बर एक ठो छेना देव, कंडा देव कहिके कोनो मना नहीं। अरे हमरे घर ले लेके जाबे छेना। हाँ, हमरो घर ले लेके जाबे एक ठो खरी हमर। गौटनी ना, ना, छेना थोप थोप के रखे हमर गौटनी ना। ओला दे दूहूँ, लेकिन पेड़ ला मत काटो बाबू, पेड़ ला नहीं काटना है, ठीक है? अउ कोनो अउ लइका मन भी काटही, वो मन ला मना करना है। हाँ, ठीक है, चलो, चलो, चलो। आजकल लइका मन ला ना समझाना बहुत जरूरी है, तभे समाज में बदलाव आही। बदलाव आही। हाँ, सही कहा था पटेल। भैया, आप सही कहा। चलो, चल तो चलथन भैया, वो होली बर ए साल वो सब लोग। ये देख, खेत डहन जात रहे, हमरा महू तो लइका मन ला देख परे में। चल संजू भैया, यहाँ ना मांगे ल जाबो आज। चल, वही कर ले। संजू भैया, छेना। अरे बाबू, हाँ, तो छेना ते तुहरेच मन बर रखे हों लइका हो, ये दे। बने करे रे बाबू हो, ये दे तुहरेच मन बर रखे हों छेना ला। अब इस साल ना छेनाच के होली जलाहू, अउ वो गुरुजी घर, अउ कोमल लखौटी घर, अउ वो मोहन भैया घर चल दो। वो सब झन के मिल के ना तुमन ला छेना लकड़ी दिही, अउ एकरे होली जलाना है तुमन ला, ठीक है? बने करे तुमन आए ते। ले चलो जाओ।